नमस्कार अउ जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। आज 1 नवंबर 2022 और मैं खड़े हूँ अभी छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर के साइंस कॉलेज ग्राउंड में। आज जो है राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव एवं छत्तीसगढ़ राज्य स्थापना दिवस मनाया जावत हे। और जो राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव है, 3 दिन के हवे। अलग-अलग जो है बात करन, हमर छत्तीसगढ़ और छत्तीसगढ़ के बाहर के राज्य के जो है आदिवासी कलाकार, साथ ही साथ विदेश से भी जो है कलाकार मन आए हुए हैं और अपन आदिवासी परंपरा के जो है प्रस्तुति लगातार करत हे। तो हमर बीच में कुछ कलाकार हे, ओखर सन गोठ बात करथन, कहाँ ले आए हे, का कुछ प्रस्तुति देने वाला है, जानथन। सबसे पहले तो आप मन के जो है हमर चैनल में बहुत बहुत स्वागत है। जय जोहार। जय जोहार। जय जोहार। कहाँ से आए हैं आप लोग? हम लोग असम से आए हैं। असम से तीन ट्राइब I है और हम लोग बोडो ट्राइब से है। बोडो ट्राइब से हैं? या। अच्छा, क्या प्रस्तुति देने वाले हैं या दे चुके हैं? हम लोग अभी तक नहीं दिया, हमारा परफॉर्मेंस आज नहीं है, कल होगा शायद। कल होगा, 2 नवंबर को होगा। हाँ, शायद। शायद। क्या प्रस्तुति देते हैं, क्या होता है आपके जो है अभी आए हो प्रस्तुति देते हैं उसमें, उसके बारे में बताइए। हमारा बारदे सिखला डांस है और हम लोग लड़कियां नाचती है और बारदे सिखला मीन्स, बार मीन्स हवा और दे मीन्स होता है वाटर और सिखला मीन्स होता है गर्ल्स। हम लोग नई साल में सब लोग लड़कियां खुशी से नाचती है। अच्छा, नए साल के उपलक्ष्य में ये जो है होता है आपका? नई साल मतलब बैसागु होता है, इस टाइम पे हम लोग लड़कियां नाचती है खुशी से। अच्छा। हाँ। कितने के टीम में, आपके टीम में कितने लोग हैं टोटल? 15। हैं? 15। 15, 15। अच्छा, और जो है क्या क्या होता है, थोड़ा बताइए अच्छे से, विस्तार से। नाचने का या? नाचने का। नाचने का मतलब हम लोगों का नाचना तो बहुत है और ये हम लोग यहाँ पर परफॉर्म करने वाला है बारदे सिखला। और वो स्टार्टिंग में लड़कियां आती है, राउंड से आती है और ऐसे ही डांस करती है। आप लोग कल देखिएगा। अच्छा, कौन से जिले से हैं असम के? असम से, कोकराझार से। कोकराझार से हैं। अच्छा, और जो आप जो है कि प्रस्तुति देते हैं, असमी भाषा में रहता है या हिंदी में? नहीं, हम लोग का लैंग्वेज अलग है, बोडो ही है बोडो ही है। अच्छा, अपन लोकल आदिवासी भाषा है। हाँ, ये हमारा आदिवासी भाषा है। अच्छा जी, जी, आपका नाम क्या है? हमारा नाम है फंजा नचरी। जी, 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 आपका क्या नाम है और कुछ बताइए, और यहाँ आके कैसा लग रहा है? मेरा नाम अंशुली बसुमतारी है। यहाँ आकर तो बहुत अच्छा लगा है। अच्छा लग रहा है जी। छत्तीसगढ़ पहली बार आए हैं कि और आ चुके हैं आप? पहली बार आ चुकी है। और आ चुके हैं? लोग, हाँ। मैं अभी तो पहली बार आ रहा है। अच्छा, आप पहली बार आए और बाकी लोग आ चुके हैं? बाकी लोग आ चुके हैं। जी, तो देख सकते हो आप मन लगातार जो है, आप कहाँ से हैं, बताइए अपने। आसामी से। असम के कौन से जिला से? कोकराझार से। कोकराझार से। हाँ। सब एक ही, एक ही ग्रुप में था। एक ही, अच्छा। हाँ। कैसा लगता है यहाँ छत्तीसगढ़ आते हो? पूरा अच्छा लगता है। पूरा अच्छा है। ये जो माहौल देख के, जैसे यहाँ काफी भीड़ है और आप लोग का जो प्रस्तुति देखने के लिए लोग लगातार देखते रहते हैं, क्या कुछ अनुभव होता है? पूरा अच्छा आता था ना। आनंद आता है? आनंद आता है। अच्छा, छत्तीसगढ़ी समझ आता है भाषा यहाँ? भाषा नहीं, नहीं। नहीं समझते हो? समझते नहीं हो। अच्छा लगता है लेकिन? अच्छा लगे। चलो, देख सकते हो संगवारी हो, लगातार यहाँ असम के जो कलाकार हे, ओमन ह बताइन हे, यहाँ जो अपन प्रस्तुति का देने वाला हे, ओला बताइन हे। अच्छा लगाथे कहाथे यहाँ आए के बाद। तो गोठ बात करेन असम के कलाकार मन सन, मिलथन अउ नवा कलाकार मन के संग में, देखत रहो आपके अपन चैनल मोर मितान। जय जोहार, जय छत्तीसगढ़।